राम राम भाई सारा ने, मेरे एक और नए व्लॉग में थारो स्वागत है। उम्मीद है साम सारा ठीक होगा, हमें भी ठीक हाँ। और भाई आज के व्लॉग की शुरुआत झाड़ू के साथ। और आज है संडे, तो भाई बच्चे अभी तो उठे नहीं है, फिर भाई करण लाग रहे हैं तलसू मलसू। तो ये देखो भाई उठ भी लिए और आतंक भी मचा लियो। और अन्ने भाई जम्मा भी कोन छोड़ा है, कवर वगैरह किमे बिछा लियो। मैं तो बाकी ये चादर बिछा राखी है, दबी रहे तो कम खराब होवे। कवर वगैरह तो एक मिनट भी कोन छोड़े, जिद की जिद खराब कर दी है। और आज तो सारो दिन यो ही चालेगो उनको। तो भी मैंने ये सेट करया बीच में झाड़ू का, ये सेट ना करा इतने झाड़ू निकालन को भी कोई फ़ायदो कोनी। फिर भाई झाड़ू निकाली सारे, और ये देखो भाई लगा लगा के चश्मा उठदी चाल पड़या। फिर भाई ये लगाई झाड़ू, झाड़ू लगांदी लगांदी के भाई यो जाकर यो दिख्यो। तो भाई आज यो मेरा याद ही कर रहे थो, पहली नहीं तो बालकां ने वैन में बिठांदी बिठांदी लगाया करूँ। तो भाई पहली यो ही लगाऊंगा, क्योंकि फिर लासी लेण आऊंगा आर्यन और है, तो फिर मैं बीच में झाड़ू छोड़ के और पहली लगाऊंगी जाकरियो। तो भाई जाकरियो लगाण खातर सबसे पहले काढूंगी दादी की दही, कि दादी लासी खावे कोनी, आपने कई बार बता दी कि पहली बात तो इसमें बर्फ़ गेरूंगी तो दादी बर्फ़ की चीज़ कोन खा। ऊपर ते फिर दादी के न्यू भी वहम है या सही है भाई, बिजली ते बिलो कई, पहली तो हाथां ते बिलोया करदा, मेरे लासी जच्चे ही कोनी। तो भाई दादी खातर दही काढूंगी, दादी खातर दही काढ के मैं बर्फ़ गेरांगा। तो भाई फ्रिज में ते मैंने काढ ली है बर्फ़, और बर्फ़ बिना तो भाई गर्मी इतनी भयंकर है कि बर्फ़ बिना घी आवे भी कोनी। आवेगो तो वो लिकड़े कोनी, बिल्कुल तपाया करा ना, जिस तरह सर्दी में तो गर्म करके भी इसो कोनी होवे, इतनो तो अपने आप हो रहे है, भी बहुत ज़्यादा गर्मी है। और फिर भाई ये बर्फ़ फोड़ी, फोड़े बिना तो या कई देर रूम पिघला कोनी, तो कई बार लाग जा। फिर भाई एने छोटा छोटा टुकड़ा करके सारी का और एंका मैं गेर दूंगी। और या न्यू है जल्दी एक दो बार जेरनी घूमदी घूमदी और या बर्फ़ फूट जाएगी। छोटा छोटा टुकड़ा करके गेर दिया। तो भी मैं लगा दी रई, और रई लगा के भाई बचेड़ी बारी पूरी करी। तो भाई बारी आगी थी, बारी में सबसे ज़्यादा टाइम भाई झाड़ू में लागे है घरां, और सारा काम एक साइड, झाड़ू एक साइड, क्योंकि सारो सामान समा समा के, जचा जचा के और सारी बढ़िया ढाल काढ़ के ल्यावां। तो भाई पूरो घर में मन्ने सबसे ज़्यादा टाइम लागे है झाड़ू में। और भाई फिर मैं दूध काढ़न चल गई थी। तो भाई सबते पहली काम झाड़ू के बाद को यो ही होवे है, छानी छुनी तो दादी गेर दी थी। तो भाई दूध काढ़ के आई, चा खातर दूध को जग भर ले आई। तो भाई मशीन ने कर दियो थो इतने अपनो काम, घी आ गयो थो, लगा के गई थी। तो भाई आके मैं काढ़ लियो घी। घी बस इतनो ही देवे है भाई, सीधो ही गेलड़ी में काढ़ लिया है, दोनों टेम की रोटी चुपड़ जा है घर की, और बस इतनो ही। फिर भाई ये घी काढ़ के, और ये देखो भाई, ईब सो जचाया था आपने, देखा था आपका गए, फिर तो उस तरह ही फेर कर दिया। आज भाई संडे है तो सारे दिन को यो ही सिस्टम रहनो है। ये देखो किस तरह हो रहे हैं लड़ लड़ के भी, सारे दिन आज परेशान होंगा, कितनी बार आपसरी में पिटेंगा, कितनी बार मेरे कन पिटेंगा, बेरो कोनी। और फिर भाई अनकी लड़ाई सारे दिन न्यू चलेगी कि मैं ये दोनों ट्विंस भाई लड़े भी बहुत ज़्यादा हैं। फिर भाई मैं लासी है तो या जाकरिये में, किमी तो गा की है, किमी गर्मी ज़्यादा है, तो या जाकरिये में खाण जोगी रवे कोनी खावा इतने। तो मैंने छान के और पहली इस बड्डे लोटे में काढ़ के धर दी हूँ। फिर भाई गेलने गई तो पापा प्याण लाग रहा था पानी डांगरां ने बंध्या बंध्या ही। और ये आड़े तो पापा ए खोदी थी भाई, आड़े पहली दादी की रसोई थी, तो या माटी कस्सी तो खोद खोद के आड़े इकसार करे हैं भैया, जगह काम में आ जा। तो पानी पापा प्या दियो थो, तो भाई मैं खोल खोल के अणने डांगरां ने बांधण लाग गई थी। और ये अणको वो ही काम भाई रहेगा मेरा पीछे पीछे, पीछे आ गई तो पीछे आ गया, आड़े लड़ाई करने लाग जाएगा। आंगन में चल जाऊंगी तो आंगन में, अणको काम है लड़ाई को, लेकिन रहेगा मेरे पीछे पीछे। 2 मिनट भी कोन डटे, जिद की जी मम्मी मम्मी करदा आली हैं। तो भाई फिर अनने बाछी ने बांध आई। फिर भाई इतने में आगी थी दादी, our new बोली, भाई पापा तो बनावे है दाढ़ी, तो तू मंगा लिया मेरी रोटी। दादी आज स्कूल में तो को ल्याई भाई, स्कूल लाग गयो तो स्कूल में घास खराब हो गयो, मतलब किमी तो लिया या किमी बालक घूमे तो फिर वो घास खा कोनी भाई। तो आड़े तो भाई उतर के घर के सारे है भी, लास्ट में है हमारो घर, इसके बाद ये खेत हैं। तो आड़े का उतर के यो खेत थोड़ो नीचो है, सड़क ऊंची उठी, तो उड़े का कूद के आमी खेत में गई। आड़े दादी ने भरोटी पाड़ के धर राखी थी, आपने देखी हो तो दिखा दी। फिर भाई रास्ते में दिख गई थी तीज, तो बाळक तीज ने देखण लग गया था और राजी हो गया था तीज ने देख के। बोल्या, घरां ले जाऊंगा, पाळांगा, पाळांगा। ना बेटा, घरां को ले जाया करें, पाळन की चीज कोनी घरां, तो ये मर ज्या है, जल्दी ले जाओ तो खेत में सही है या। फिर भाई चका दी थी दादी आपकी बरोटी, बांध बूंद के त्यार कर दी थी भाई, बस ल्याणी ल्याणी पड़े है। फिर भाई उड़े कै चढ़े कोन जा बरोटी लेके, तो हमी दूसरे रस्ते आया हाँ, अन तारां के बाहर के उड़े चढ़े कोन जा, लेकिन या आड़े चढ़ाई इतनी बहुत ज्यादा है भैया। इब मैं फिलहाल जड़े चढ़ूँ हूँ, इसी वजह ते दादी बरोटी ल्यावे कोनी। दादी में इतनी हिम्मत है कि बरोटी घर तक ल्या सके है, लेकिन इस पे चढ़े कोन जा। लेकिन बहुत है कि पाड़ के इतनी बांध दी, बहुत है, नहीं तो भाई घर को काम करके सारो हैरो ल्याणो बहुत मुश्किल है। कोई भी ये मान लो मेरे ते तो कोनी ल्याए जा घर जाके, हाँ खेत में है हो जाएगो जित्तो ले बाजर काट ल्यावांगा। तो भैया मैं आ गया था प्लाट में, और ये भी फोन ने देख के दादी फोटो, दादी के में तो फोटो खींचे हैं भाई, दादी ने इतनो सुने भी कोनी, न्यू इतनो ध्यान भी कोनी। तो अब रोटी भाई मैंने ल्या के गेर दी थी, तो आंदी भाई वो एक काम चा को, तो दादी ने मैं चा बना के दे दी थी आंदी आंदी। और दादी अण ते बतलावे थी, ये दादी कन इशारा कर कर समझावे था। वे दादी ने सुने कम है तो बाळक इशारा ते बता दी, यो न्यू बताण लाग रह्यो है कि देख मेरो दांत एक बार टूट गयो थो, दोबारा आ गयो, वो दांत भी फिर ते टूट गयो। यो सौरभ कान में बतावे के दादी जो नयो आयो थो वो ही टूट गयो। तो भाई फिर मैं पोचो लगाण लागी थी, क्योंकि झाड़ू लगा दी थी और कमरा में पोचो लगा दियो थो मैं पहली, दूध काढण ते पहली। और यो आंगण को और बरंडे को पोचो रह रह्यो थो, तो फिर भाई मैं यो पोचो लगाण लागी थी। आज कर तो दिंगा उस्यो, चाहे किमे करी जाओ, लेकिन फिर भी एक बार तो भाई लगाणो ही पड़े है नी, गंदो चिप चिप सो हो जा है, गंदो भी कोन लागे के बेरो, लेकिन चिप चिपाट सो रही जा है न्यू। फिर भाई मेरा कपड़ा भी धुप गया था, तो मैं चल गई थी ऊपर कपड़ा सुखाण। और आज अन्ने मशीन में कोन सुखा के लेगी भाई, सारो काम करांगा इतने में ये सूख जांगा, तो आज ये बिना ही सुखाएड़ा है। तो अन्ने मैं फटाफट तै सुखा दिया था तणी पर। और ये भाई घूंघट घांघट तो गामा उस्यो काम है, स्यामी तो कोई दिख जा तो। फिर भाई मैं आके नहा ली थी और सारो काम कंप्लीट करके बस बाकी रह रही है मेरी रोटी खाणी। नहा धो के आके मैं मेरी घाल ल्याई थी रोटी भाई। ये देखो पापड़ की सब्जी, रोटी और ये ठंडी ठंडी फ्रिज की गाय की लस्सी। और भाई खा ल्यो आपने भी खाणी है तो। फिर भाई मैं रोटी खाई, इतने में देखो ये ईब मैं बनाई जिद्दी सेती सेती खाई थी, मेरी बारी आई इतने तो ये दोबारा भी आ गया और मेरे सेती खाण। तो भाई शाम का बज गया है 5:30 और सारे दिन इतना गर्मी मार के, इतना मतलब बाळ के, ईब चलाई है ठंडी ठंडी हवा, जो इसी सही सुहावे है। और देखो भाई म्हारी दादी के करे है, आपका आड़े ते संवारण लाग रही है, लिकड़ा गोस्टा गेरया करे वे। अलसेड़ हो जा, सीलवाड़ में कोई जानवर आ जा। और मन्ने भाई देखो छानी काट दी है। और या एक बरोटी दादी फालतू ल्याई थी भाई, मीजड़ में ना ल्याए जा तो या एक्स्ट्रा। और ये देखो भाई दोनों अलबादी ए माटी पे नाचे हैं। सवेरे पापा ने खोदी थी आड़े ते, या जगह हो जाएगी भी। पहली आड़े दादी की रसोई थी तो वा धस गई थी पीछे ते माटी, तो या खराब हो गई थी, तो आड़े ते या जगह लिकड़ जाएगी भी, या डास ही नीचे कर देंगा तो, और या माटी भी इसमें हो जाएगी प्लाट में। तो ईब भाई छानी गेर के डांगर खोल के ल्याऊंगी और उन्हें बांधूंगी। ईब थोड़ी सी ठंड हुई है भाई, बहुत ज्यादा गर्मी पड़े है, 2-3 दिन हो गया। तो ये देखो भाई, ये होण लाग रहा है तैयार। आज ये जांगा जिमण। देख, देख, देख खुशी। ये आज गाम में भाई ब्याह है, तो उसकी चूल्हा न्यूंदारी है, तो ये जिमण जांगा। आ जाओ, आ जाओ, रहने दे इतना माचण ने। तो ये जा आपके दादा सेती जिमण, दादो जिमा के ल्याओगे ने। और यो देखो भाई, एक और तैयार होण लाग रह्यो है, तो ये इब जिमण जा हैं। तो गया जिमण और मैं लगा लियो है आटो। थोड़ो सो, थोड़ो सो तो कोनी, आटो लाग तो गयो उतनो ही। फिर कुत्ता ने गेर द्यांगा, बिल्ली ने गेर द्यांगा, गायां ने गेर द्यांगा, सारी वह है आपणे ऑप्शन, तो आटो खराब कोनी होवे। और भाई इसको पापा भी जा रहे हो कोई काम ते बाहर, तो दादी, पापा और मैं तीन जना खावांगा घरां रोटी। बाळक गया जिमण और आज एक पापा को भी जन्मदिन है भाई, तो वह घरां कोनी, तो किमे और वो करां तो, और बाकी कर भी ल्यां रे घरां किमे, हलवो खीर न्यू बना लिया करां भाई, जन्मदिन होवे जिदा में घरां ही बना लिया करां। बालकां खातर तो केक वेक ल्या द्यां हां, बालक माने कोनी, तो बड्डा को कहीं को भी बर्थडे होवे, एनिवर्सरी होवे, तो हमी खीर हलवो या खीर चूरमो कुछ किमे भी हो घरां बनाया करां। तो आज यो नुंदो ना आवे तो किमे न किमे बनाऊं, और फिर इब नुंदो आ गयो तो ना जावे तो भाई गाम में न्यू है न्यू होवे, उनका घर ता आया कोनी, फिर बनाएड़ा के काम आवे, तो एंका बदला कदे फेर बना ल्यांगा। इसको पापा आओ जिद, तो भाई। तो भाई जीमण के नुंदे की खुशी अन बालकां जितनी कह कह के बालकां को है, कमेंट करके जरूर बताइयो। और भैया आप ही बालक था जिद, भी थम बालक था जिद भी कह कह के होया कर दी, तो जरूर बताइयो। चैनल ने सब्सक्राइब करियो और व्लॉग अच्छो लाग्यो हो तो लाइक करियो, शेयर करियो। आज की राम राम।